आं दिनां मैं आपने सुणाऊं देवकिशन जी राजपुरोहित री लिखियोड़ी राजस्थानी कहाणी मैकूटी। तो कहाणी रा काफी हिस्सा मैं अलग-अलग वीडियो में आपने सुणाया और लारला वीडियो में आपने सुणायो कि भाई कीकर भंवरसा सेठां रा गांव रे मायने एक मंगलियो नाम रो आदमी अमल बेचतो हो और पछे वो पकड़ीज गो और उणरा कांई हवाल व्हिया था। तो हमें आगे कहाणी रे मायने कांई आवे वो आपां देखां। तो शुरू करां। गांव में एक गंवाई कोटड़ी, कोटड़ी में दिन उगली सगळा चावा अर ठावा मिनख भेळा हुवे। इण कोटड़ी में लकड़ी री सांगोपांग खरळां और गळनी पड़ी रेवे। नित अमल गळे अर मनवारां कर कर लोग देवे अर लेवे। घणकरा मिनख तो अमल रा बंधाणी हा, अमल लिया बिना अंगे ही सोरा ही नी रेवे। अच्छा, इणमें शब्द आयो राजस्थानी का अमल रा बंधाणी हा, हाव होरो शब्द है, इणरो अर्थ मने आप कमेंट बॉक्स में जरूर बताओ। आंख्यां में घी डायोड़ा अर मरत गाळा ही घणा ही पड़िया रेवे। कदी कोई मरिये ठरिये ब्याव बधावणे सिरोळो हेलो पाड़े जद इणां ने मिले। कई आपरा घर रा थाळा बेच दिया और कई खेत बेच र अमल अरोगता। अबे काठा धरती माथे आयगा, कांई बेचे? टाबरां री स्कूलां छोड़ा दी और मजूरी लगाई दिया, जिसी मजूरी आवे अमली खाई जावे। अच्छा, टाबरां री भी मजूरी खाई जावे। मैं खुद निजरों दीठा हूँ कि कई एड़ा अमलदार जको शुरुआत में तो मजा मजा रे मायने हीख गा और बाद में वांरा भूंडा हवाल व्हिया। और इणमें जो बात लिखियोड़ी कि भाई घर रा थाळा बेच दिया, घर बेच दिया, बर्तन बेच दिया, आ बात हाव हाची है और कई जगह मैं देखी हूँ। अमल रा बंधाणियां रा हवाल घणा माड़ा, कई डोडिया गाळ लेवे, पण हमें तो जीवता रेवण सारू कई कळाप करे। अमल रो दूध 1 किलो 1.5 लाख में मिले, तो डोडिया रा ही 1 किलो रा 5000 रुपया लागे। अमल असली कठे? अमल में कई नशा री गोलियां बळे घाल अर खोट करणी खोट करे, घणो ही मिक्स आवे, प्योर अमल तो आवे कोनी। पण बंधाणियां ने तो जिसो मिले लेवणो ही पड़े। अमल नी लेवणियां में फगत ठाकर हरि सिंह जी, चौधरी हापूराम और सेठ भंवरसा। बे कदे ही वार त्योहार कोटड़ी में जावे, पण अमल सूं अळगा रेवे। एक दिन ए तीनूं मिलर गांव भेळो करियो। कोटड़ी राणो राण गांव वाळां सूं भरी ही। अच्छा, इणमें पूरा गांव में आप देखो कि जो तीन ही आदमी टळन निकलिया जको अमल नी लेवे। और वो पश्चिमी राजस्थान में तो लगभग वो एक ढर्रो ही है कि जको आदमी अमल नी लेवे और पछे अमल री सभा है, उणमें न्यूता आवे सा काले म्हारे सभा है, तो सबां रो तो नी कह सकूं, पांचों आंगलियां हिरकी नी रहे, लेकिन कई एड़ा एड़ा लोग हुवे मांय कि जको नी लेवतो वे, विनी बहुत गहरी मनवार करे और उणके अरे सा वो तो महादेव रो प्यालो है ना, आपने लेणो पड़ी, उणी ज्यादा मनवार करे, लेवणिया री नी करे। लेवणियो तो भळे उडीके बारणे आळे, पण जो नी लेवणियो है कि भाई नयो चेलो मुंडा इने हिकावां। हालांकि उणूं आने कोई फायदो तो नी वे, लेकिन बस सोच वा ही है कि मैं तो डूबा ही डूबा, मैं इनी हाथ लेन डूबा। तो कहाणी रे मांय और बतायोड़ो है। अबे हापूराम ऊभो वेर बोलियो, थे सगळा अमल लेवो और अठे अमल घोटो चौड़े ताड़े, आ बात आछी कोनी। एक अमली बोलियो, अमल खावां तो घर रो खावां, किणी रे बाप रो नी खावां। कोटड़ी सिरोळी है, किणी रे बाप री नी है, थे रोकण आळा कुण? ठाकर बोलिया, अमल कोई आछी चीज कोनी। दूजोड़ो अमली बोलियो, मैं इणरा गुण ओगुण जाणां हां, म्हाने बतावणी जरूरत कोनी। थे नी लेवो जिकां ने कांई ठा कांई है, म्हाने ज्ञान री जरूरत कोनी। सेठ भंवरसा बोलिया, थे सांची केवो हो, पण म्हारी एक बात सुण लियो। वो मंगलियो 5 तोला अमल में पकड़ीज्यो हो, 6 महीना होगा जमानत नी हुई। सांवरो नी करे, कदी कोटड़ी में थाणा थपाण आळा आयगा और पकड़ीजगा तो कांई हवाल हुसी। म्हारो केवणो है कि राजखानी सूं अमल रो मोटो अपराध मानियोड़ो है, इण सारू आप खावो तो आपरे घरां ही अरोगो, इण कोटड़ी में नी। गांव रा घणखरा आदमी अमलदारां रा दोखी पण हा, बे सुणे हा और कई तोतक रासो देखे हा। अच्छा, कई तमाशो देखण वाळिया भी हा। एक बंधाणी बोलियो, थाणा थपाणा जाणे अर मैं जाणां, थे म्हारी स्याह मत करीजो, मैं तो इयां ही लेता रेसां। अबे ठाकर रंग बदलियो और बोलिया, आ कोटड़ी किणरी है? अमलदार बोलिया, कोटड़ी सिरोळी है, गांव ही है। ठाकर बोलिया, गांव बणाई कांई? हापूराम बोलियो, कोटड़ी तो रावळी है, ठाकरां री है। ठाकर गांव रा भला सारू खोली ही, नीतर पहली तो मोटा मोटा ताळा सरकायोड़ा हा। ठाकर बोलिया, चौधरी, थारी बात सांची, गांव रे भला सारू खोली, अमल सारू नी, कोटड़ी गांव ही रहसी, पण अमलदारूं सारू नी है। हापूराम बोलियो, ओ आपरो बडापणो है सा। अबे वो अमलदारां ने बोलियो, क्यूं सा, अमल अठे ही गाळणो रो मतो हुवे तो कोटड़ी रे ताळो लगवा दियो, बोलो। और गांव रा भला मिनख बोलिया, आप कोटड़ी रे ताळो मत लगावो, अमलदार अठे अमल नी गाळेला। ओ निर्णय हुयो, हथाई उठगी। ठाकर, चौधरी और सेठ एक बरस में लोगों ने समझाय समझाय अमल रो नशो ही उठाय दियो। और कीं नाजोगा आटा में लूण जिताक तो भळे ही रहेगा, पण दारूड़िया तो सगळा ही हाथ पाणी ले लीनो और पूरो गांव बिरामपुरी होईगो। सगाई रे पखवाड़ा पछे सेठ लालचंद जी आपरी बेटी रा ब्याव रो सावो लगन लिखार आपरा मराज रे साथे सेठ भंवरसा रे गांव भेजियो। सेठ भंवरसा सावो झालण सारू गांव में बुलावो दिरायो। गांव भेळो होयो और गांव ही कोटड़ी में ढोलां रे ढमके सावो झेल ने आयोड़ा महाराज ने सीख देर गुळ बंटायो। बनड़ा री मां बनड़ा सारू पड़ोदी रो संदीणो कर राख्यो हो। बनड़ो ही दिन री उगाळी उण संदीणा रो सिरावण करतो हो। अच्छा, अठे देखो कि राजस्थानी रा कई शब्द आया है, हालांकि आप ज्यादातर लोग सुणियोड़ा भी वेला। एक आयो के पड़ोदी, तो पड़ोदी रो संदीणो, संदीणो तो आप जाणो ही छो। और पड़ोदी एक प्रकार रो आप मान लो के बहुत ही हेल्दी मिष्ठान मान लो। हाव सरल है, आप कमेंट बॉक्स में बताओ। और दूजो एक शब्द बड़ा आयो कि भाई संदीणा रो सिरावण करतो हो, तो सिरावण शब्द हूँ आप कांई समझो, कांई अर्थ व्या करे इणो, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। बनड़ा ने बान बैठाइन कायदा मुजब काम शुरू हुओ। बास गवाड़ी री लुगायां पहली ढोल ढमाके सूं गीत गावती कुम्हार अठे चाक पूजण ने गी और चाक पूजन गणेश जी ने नूतन आई। आवती वेळा उकरड़ी पूजी और बनड़ा ने घी पायो और बनड़ा रे कांकण डोरा बांध दिया। कांकण में एक लोह री बींटी, एक कोड़ी, एक चांदी री बींटी, एक लाख री बींटी बांधियोड़ी ही। और बनड़ो बूझियो, महाराज, आं बींटियां रो कांई मतलब है? घीसा महाराज बोलिया, लाडी, चांदी री बींटी रो मतलब बनड़ा ने परण्या पछे निमळो रेवणो चाहिजे, यानी कि निर्मल रेवणो चाहिजे, शांत रेवणो चाहिजे। और लोह री बींटी रो मतलब लोह रे तराजे मजबूत और खरो रेवणो चाहिजे। और जदी बींद री कीमत लाखां री हुवे, और लाख री बींटी रो ओ मतलब है, नीतर बींद एक कोड़ी रो हुवे, ओ कोड़ी री बींटी रो मतलब है। तो घीसा महाराज अलग-अलग बींटी रा अलग-अलग जको कांई अर्थ वे, कांई मतलब रहे, वो सब बताई दियो अठे। सूरजो नाई पीठी बणाई, चनण, हळदी, मेट, बेसण, सिरसों रा तेल में मिलाइन पछे बनड़ा रे सगळा डील में पीठी मसळी और सिनान करायो। हमें तो आजकल तो पार्लर जावे सा, पण ओ बिल्कुल आप देख लो आयुर्वेदिक उबटन है, वो बणायो, पीठी किया करे। अबे बनड़ो घरां नी जीम सके, बनवाळा जीमे। सिंझ्या री वेळा लुगायां विनायक जी ने ले आई। रात रा हवेली रे चौक में घासी दमामी ढोल बजावे और ढोल ढमके बास और गुवाड़ी और घर री लुगायां और बहन बेटियां नाचे। दोनों वेळा बनड़ो बनवाळा जीमे। सेठ भंवरसा एक दिन शहर गया, ब्याव रो सगळो सामान, बरी, मूठी और पडलो लेर आया। पडलो कांई हुवे, आ बात घीसा महाराज सगळा ने समझाई कि पडला में बीनणी सारू 12 महीना री नित वपरावणी जिनसां हुया करे। सगळा सूं पहली सुहाग पुड़ो, पछे साबत मेहंदी, पीसियोड़ी मेहंदी, मोली रा गेडा, बिनोळा, कांकण डोरा, मोड़ रे साथे साथे मूठी और कीं सोना चांदी रा दागीना और बरी में पांच सात बेस हुवे। खासी भांत री जिनसां जिनमें बिदाम, काजू, किशमिश, दमेटा रा बाटिया, पतासा, खारकां, सिंगोड़ा, खोपरा, लूमड़ा, नारेळ, गट, सिणगार पेटी, चूड़ी बक्सो, साबण, तेल, काच, कांगसी, मोली, टीकी, टमका, हिंगलू, इतर इत्याद हुवे। और पडला में ए सगळी जिनसां महाराज री पानड़ी मुजब सेठ भंवरसा ले आया हा। बरी रा सात बेस और धनजी सोनी सूं पांच बरी रो मूठियो ले आया हा। बडार सारू किराणो ओमजी हलवाई री पानड़ी मुजब ले आया हा। और बडार में जान जीमण हुवे, जिणमें जानी, पावणा पई और गांव रा टाळवा पंच और आड पंची जीम्या करे। एक ही बेटा रो ब्याव सेठ भंवरसा काळजो खोल और बडार रो जीमण करायो, जिणमें बिदाम रो शीरो और काजू कतली बणवाई। सिंझ्या रो जीमण हो, जान दिनूंगे वीर होणी ही, जान सारू दो ही मोटरां भाड़ा करी ही और घणी छोटी गाड़ियां तो न्यारी हीज। ब्याव रे एक दिन पहला सेठ भंवरसा रा साळा और साळेलियां मायरो बणने आयगा हा। मायरे दारां ने आवतां ही रिवाज मुजब मीठो शरबत पायो और पछे बास गुवाड़ी री लुगायां ढोलां रे ढमाके टीकिया और लुगायां गीत गावे ही, बीरा थे आजो ने भावज ल्याजो। सेठ भंवर सा जाजमां बिछवाई, सगळा गांव में ही मायरा रो हेलो पड़ायो। गांव आयगो, सुरजो नाई अर घीसा महाराज बैठा हा, ठाकर चौधरी आयगा। सेठ आपरे साळा हजारीमल जी ने कह्यो कि आप दिखावो मत करो, पण हजारीमल जी मान्या कोनी। के गांव वाळा ही हजारीमल जी री हां में हां मिलाई, सांतरो मायरो भरीजियो, जिणमें गांव ओढावणी पण करी ही। आ गांव ओढावणी पहली बड़ा हुई। मायरो भरिया पछे सेठ भंवर सा रा काका अर भाई हजारीमल सा रा मोर थापड़िया ने शाबाशी दीनी। के मोर थापड़िया ने शाबाशी दी सा कि मायरो जोरदार लाया, मायरो जोरदार भरियो सा। तो देवकिशन जी राजपुरोहित री लिखियोड़ी बैकुटी कहाणी अजे जारी है। तो कहाणी रो ओ पार्ट अठे ज आपां खत्म करां। आशा राखूं कि आपने घणी आछी लागी हुई। धन्यवाद। राम राम।